असलम दोस्तों हाजी ऑफिशियल टे सौ चौहट की तवस अहम्मद अवेस जमाली सिंधी व्याकरण जो मुकम्मल कोर्स खड़ी अग्न हाज़िर थो कल अस क्लॉस छ पढ़ियों जैमें अस जमीर उनका कुछ कििसम पढ़िया हुआ बाकी वीडियो वही थी इन वीडियो के बिन पार्टन में वहां अज वरी अस वीडियो जो बो पार्ट पढ़ासी सो घड़ो वक्त नठंदे हलूँ तिलाइडन के तरफ पर उन्होंने अगमें जिन दोस्त अब चैनल सब्सक्राइब ना उन दोस्त नंधड़ी मुझे, तो मुझे यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर देश जो भी वीडियो अपलोड क्या उन नोटिफिकेसन तो रहे कल अस जमीन जो किस्म जो पर्यट हो ज़मीर खालिश उ मुकम्मल कर दमीर जो, जो, जो बो कि सवाल नंबर बो है जमीर ज़मीर इशारो के चबो है जवाब उहे ज़मीर जेके किन इस्मनि ॾांहुं इशारो कंदे इस्मनि पारां कमु अचनि तिन खे ज़मीरु इशारो चइबो आहे या चइजे थो उन जा क़िस्म आहिनि नम्बर हिक ज़मीर इशारो वेझो नम्बर ॿ ते ज़मीर इशारो डूर हाणे हिननि जी अलॻि अलॻि डेफिनेशन अॻियां सिलाइडनि में तव्हां लाइ हलाईंदो लार्णे थो हलां जीअं तव्हांखे मुकमल में अची वञे सो हलूं था सिलाइड जे तरफ़ लण पहिरियों सिलाइड नंबर हिक ते आहे जमीर इशारो वेझो यानी क़रीब वसफ में लिखे थो अहिड़ा ज़मीर जेके कंहिं वेझी शइ ॾांहुं इशारो कनितनि खे ज़मीरु इशारो वेझो चइबो आहे जीअं मथे ॿ मिसाल आहिनि हीअ आहे या हीअ छोक पेंसिल आहे हाणे इहे ज़मीर वेझो जा इशारा आहिनि जीअं हीअ हीओ वेझा जेके ज़मीन हूंदा जार। जा अंग्रेज़ी में चवंदा दिस या दीज़ इहे लफ़्ज़ जेके हूंदा आहिनि उहे ज़मीर इशारा वेझा हूंदा आहिनि नम्बर ॿ ते आहे ज़मीरु इशारो डूर नम्बर ॿ ते आहे ज़मीरु इशारो डूर हिते पहिरियों पहिरें हुन मिसाल ॾिना आहिनि स्लाइड में त हू छोकिरा केर आहिनि ऐं उहे माण्हू वञी रहिया आहिनि हेठि लिखे थो मथे जुमिलनि में हू ऐं उहे ज़मीर डूरां सस्म ॾांहुं इशारो कनि था तंहिं करे अहिड़ा ज़मीर जेके डूरां इस्म ॾां इशारो कनि तिनि खे इशारो चइबो आहे मथे मिसालनि में हू ऐं उहे ज़मीर इशारो ॾूर आहिनि नोट मथियां साॻिया ज़मीर ऐं ज़मीरु गाइब जो बि कमु ॾियनि था इहे जेके आहिनि हू ऐं इहे ज़मीर आहिनि पर ज़मीरु गाइब में बि इहे हूंदा ज़मीर ख़ालि जो थर्ड पर्सन जेको पाण चवंदा आहियूं में अंग्रेज़ी में हिननि जी ते डेट ऐं दोज़ जो लफ़्ज़ु इस्तेमालु थींदो आहे फेरो आहे जेको जार्णे। तव्हां लाइ ऐं स्लाइड ज़मीन इशारे वेझे जो हिकिड़ो फेरो आहे जेकॾहिं ज़मीन इशारे में हिकिड़ो नर यानी मुज़िर अचे थो फाइली हालति में जुमिले में यानी सब्जेक्ट जी जाइ ते अचे थो त उते वाहिद जेकॾहिं हूंदो त पोइ उते पिश अथसि जेकॾहिं में हूंदा त पोइ हीअ यानी उहे जेकॾहिं आम सूरत में हूंदो त वाहिद हूंदो मुज़िरु त उहो हिन लॻंदो जेकॾहिं जमा में हूंदो त हिननि लॻंदो साॻी तरीक़े सां जेकॾहिं मोइनस हूंदी त पोइ वाइद में हूंदी त हीअ लॻंदी हीअ लॻंदी ऐं जेकॾहिं जमा में हूंदी त पोइ ख़ाली हीअ लॻंदी वाइद में हूंदी त हीअ जे मथां ज़बर आहे हमदो जे मथां ऐं जेकॾहिं जमा में हूंदी त ज़बर कोन्हे ऐं बाक़ी मोइनस में जेकॾहिं आम सूरत में हूंदा त पोइ उहो साॻियो ई ऐं वाहिद में हूंदो त हिन लॻंदो ऐं जमा में हूंदो त पोइ हिननि लॻंदो हलूं था अॻियां सुवाल तरफ़ अॻियां स्लाइड तरफ़ सुवालु नंबर टे यानी ज़मीर जो टियों क़िस्म आहे ज़मीरु मुश्तर छाखे चइबो आहे जवाबु अहिड़ा ज़मीर जेके फाइल या मफ़ौल सां गॾु अची उन्हनि जे जुमिले जुम्यार में अहमियत ऐं ज़रूरत ते ज़ोर ॾियनि तिनि खे ज़मीरु मुश्तर चइबो आहे मिसाल हिन जा मिसाल आहिनि ख़ुदि पाण या पंहिंजो हिकिड़े ॿिनि जुमिलनि में तव्हांखे इस्तेमालु करे सेखारिया थो त जीअं तव्हांखे थोरी आसानी थिए मिसाल हाणे हिकिड़ो जुमिलो आहे ऐं मरीद खे डॉक्टर वटि खणी वियो हुयसि या चवंदा आहिनि मूं ख़ुदि तोखे पंजाह हज़ार कैश ॾिना हुआ ने त हाणे इन्हनि ॿिन्हिनि जुमिलनि में पाण ऐं ख़ुदि जिनि जायुनि ते इस्तेमालु थियल आहे इहे ज़मीरु मुश्तरक आहिनि अहिड़े क़िस्म जा खोड़ जुमिला हूंदा आहिनि जेके तव्हांखे मिलंदा ज़मीर जे चोथे पारट यानी चोथें क़िस्म तर्फ़ु वधूं था ज़मीर जो चोथों क़िस्मु आहे ज़मीरु इस्तफ़ाम ऐं या वरी चइजे ज़मीरु इस्तेफ़ाम छाखे चइबो आहे त जवाब में लिखे थो इहे लफ़्ज़ जेके जुमिले में अहिड़े इस्म जे बदिरां कमु अचनि जिन जे जी लाइ का पुछा करणी हुजे जीअं हिते मिसाल आहिनि अंदर केरु आहे نمبر ॿ ते मिसाल आहे तोखे कंहिं मारियो आहे ऐं यादि करे छॾिजो उन्हनि जे मार्क ज़रूरु हूंदो यानी सुवाल जी निशानी ज़रूरु हूंदी इहा सुवालु पुछण लाइ ज़मीरु इस्तेमालु थींदो या नम्बर टे ते मिसाल अथसि कुॼाड़ो ॾिसो हाणे सुवाल जी निशानी त साम्हूं नंबर चारि ते आहे छाथो चवी ॾिसो हिन मिसालनि में हेठि लिखे हिननि जुमिलनि में केरु कंहिं कुझाड़ो ऐं छा ज़मीन इस्तेफ़ाम जा लफ़्ज़ आहिनि अहिड़े क़िस्म जा खोड़ लफ़्ज़ हूंदा जेके जुमले में सुवाल पुछण लाइ इस्तेमालु थींदा आहिनि अॻियां वधूं था है ज़मीर जे पंजे क़िस्म तरफ़ जमीर जो पंजों जमीर मौसूल चबो है जवाब मौसू की माना है गढ़ींदड़ शे लफ्ज़ जुमले में इसम के बदर कम अच्छा जुमले बिन भांगन के पान में गंढिन मिसाल है मिसाल नंबर एक चेत हि उिता है तो हाँ इतने लफ्ज़ लफ्ज़ जुमलन के ग ढे तो या वे चए तो अनवर आयो हो जे वट तो जी पईन हुई हेठ लिखे तो मथन जुमलन में जे को ए जेहे जमीर मुसोल आहन छह किस्म तरफ था हाँ दोस्तों इन में कुछ दोस्त भली पमदा हैं छकाण जमीर पंजों जो जको किस्म छौ ए पंजो बई एक जड़ा बस थोड़ो ही फर्क आ जमीर जो छौ जको किस्म आ ओ जमीर जवाब मुसोल ए पंजो जको किस्म आ ख़ाली ज़मीरु मौसूलु आहे ज़मीरु मौसूलु आहे उहो सुवालु पुछण लाइ कमु ईंदो आहे ऐं ज़मीरु जवाबु मौसूलु आहे उहो सुवाल जो जवाबु पुछण लाइ कमु ईंदो आहे हीअ ज़मीरु जवाबु मौसूलु या ज़मीरु मौसूलु उहे लफ़्ज़ आहिनि जेके जुमले जे ॿिनि हिसनि खे पाण में ॻंढनि था जीअं हाणे सवेर जेके लफ़्ज़ हुआ पोयां स्लाइड में उहे जेके आहे सुवालु पुछण लाइ कमु थिया त हाणे हिते वरी जवाब में चए थो हिन जो ॾिसो जेको किताबु तो ॾिनो हो सो ई आहे हाणे इहो हिकिड़ो जवाबु आहे जेकॾहिं पाण ॾिसंदासीं त हिकिड़ो जवाबु ॾिनल आहे जेको किताबु तो ॾिनो हो सो ई आहे या वरी ॿिए जाइ ते चए थो जिन घुरियो तिनी वरितो हिते हेठि लिखे थो मथे जुमिलनि में सौ दमीर जवाबु जो मौसूलु आहे सौ दमीर जवाबु मौसूलु आहे So, उम्मीद तो समझ में अची वो हों जै अच्छा कुछ मुश्किल थे थी थी वीडियो के बारे वे रिव्यू झीरज इनशाला तक समझ अची वी वीडियो भी थोड़ी वही पी व उन कोशिश क्यों था वीडियो को घटाईंदा हलू पर जमीन जब हाँ असर्फ बार्ट बचा सो सत नंबर पार्ट तरफ हलूँ था सतें नंबर किस्म तरफ हलूँ था हाँ हि जो जमीर मुबहम आहे ज़मीर जो सतो नंबर क़िस्म छाखे चइबो आहे ऐं ज़मीर मुबहम छाखे चइबो आहे त इहो हाणे जेको ताज़ो ताज़ो सी पेक पुलिस जी टेस्ट थी हुई हुन जे ग्रामर में आयो आई बी ए तर्फ़ां जवाब में लिखे थो ज़मीर मुबहम जी माना आहे गजो अहिड़ा लफ़्ज़ जेके गज जे इसम लाइ कमु आयल हुजनि ख़बर न पवे त कहिड़े इसम लाइ कमु आया आहिनि जीअं हाणे हिन जा मिसाल आहिनि मदद कंहिं कई या नवीद खे पाणी कंहिं या पैसा कंखा वड़े किस्म जहाँ जे जमीर जी का खबर न मा हो या क्लास में कुर्सी केर खड़ी वो इन पेन कें चोरी कई तो तड़े किस्म जे जमीर जिन जिनकी का खबर न हो के जमीर मुबहम चाहबो ताज़ो ताज़ो टेस्ट पुलिस की पैक में आई हुई मॉर्निंग शिफ्ट में उन्ने में भी सवाल हो सो अग् जमीर के आखिरी किस्म तरफ वा घणनि ई दोस्तनि खे ज़मीर जो क़िस्म ही क़िस्म यानी ज़मीर मुतसिल थोरो मुश्किलु लॻंदो आहे हीउ एतिरो ॾुख्यो न आहे बसि थोरो हिनखे समुझण जी ज़रूरत आहे सुवाल में चवे थो ज़मीरु मुतसिल छा खे चइबो आहे ऐं थोरो सिलो सां वरी बि तव्हां लाइ पढ़ंदो हल थो हलां जीअं तव्हांखे समुझण में आसानी थिए जवाब में लिखे थो अहिड़ा ज़मीर जेके इस्म फैल ऐं हर्फ़ जर जे पुठियां अचनि ऐं ज़मीर ख़ालिस जो कमु ॾियनि मुतसिल जी माना आहे ॻंढियल हिन जो हिकिड़ो फेरो बि आहे हुनजी स्लाइड बि आऊं तव्हांजे लाइ रखंदसि इनशा हर्फ़ ज हेठि लिखे थो हर्फ़ जड़ सां ज़मीरु मुतसिल लॻाइण सां सूरत में हर्फ़ जड़ जे लफ़्ज़नि में आओ ऐं ए अल्फ ज़ेर ए पछाड़ी काइमु रहंदी आहे मिसला मंझि मंझि जेकॾहिं आहे त हुन में असां सीन जो ॾिसो इज़ाफ़ो था कयूं त मंझसि ऐं या वरी वट त पोइ हाणे ज़मीरु मुतसिल थींदो या वरी साण लफ़्ज़ आहे त उनजो ज़मीरु मुतसिल थींदो साणनि या वरी साण सां हिनजी हिकिड़ी सिलाइड ऐं अॻियां तव्हां लाइ लॻाए थो छॾियां जीअं तव्हांखे समुझण में आसानी थिए सो सिलाइड मिली न थिए तमामु ॾुखी वञी गूगल तां सर्च करे हिकिड़ी मूंखे मिली आहे पर हुन में थोरी थोरियूं ग़लतियूं ॾिसण में अचनि थियूं सुवाल नंबर इनजा जेके मिसाल नंबर ॿ ऐं पहिरियों आहिनि इहे ॿई इन में घणियूं ग़लतियूं आहिनि नंबर टे ते जेको अचे थो हिन जो पुटु पढ़े थो या वरी ज़मीरु मुतसिल हाणे हिन में थींदो त पोइ उहो थींदो पुटस पढ़े थो हाणे नंबर चारि ते आहे मुंहुं सूफ़ खाधो हाणे इन जो जेकॾहिं ज़मीरु मुतसिल थींदो त उहो आहे सूफ़ खाधमा नंबर पंज ते आहे तो सूफ़ खाधो हाणे ज़मीन मुतसिल उनजो थींदो त सूफ़ खाधो ख़ाली ऐं नंबर छ ते आहे हिन सूफ़ खाधो त उते ज़मीरु मुतसिल थींदो सूफ़ खाधा हाणे ॾिसो खाधा खाधम पुटस या वरी हेठि अचे थो वटसि अहिड़े क़िस्म जा जेके लफ़्ज़ आहिनि उहे ज़मीन मुतसिल उमैनता तो मुकम्मल क्लास समझ में अची वो हों जिन दोस् अ का मुश्किल पेश अच् रही है तो उन दोस् भी एक नंढड़ी दरख्वास्त क वीडियो के दह मिनट जो टाइम कभी वे नई शही रिव्यू कर